त रायपुर म भूपेश कैबिनेट के बैठक खत्म हो गए हे। कई महत्वपूर्ण फैसला म मुहर लगे हे। प्रदेश म लाख उत्पादन ल खेती के दर्जा देहे जाही, कैबिनेट बैठक म निर्णय लेहे गइस। प्रदेश म लाख उत्पादन ल अब ले खेती के दर्जा, 0 प्रतिशत म अल्पकालिक ऋण देहे जाही। लाख उत्पादन म बड़े फैसला लेहे गइस कैबिनेट के बैठक म। अब आईटीआई म प्रायोगिक परीक्षा लेहे जाही, अहू निर्णय होइस हे भूपेश कैबिनेट के बैठक म। प्रवासी मजदूर जो कोरोना संकट के बीच लौटे रहिस हे, ओहू ल लेके महत्वपूर्ण फैसला लेहे हे कि जो प्रवासी मजदूर हे, ते मन के पंजीयन होही प्रदेश म, मन के पंजीयन करे जाही, ताकि पूरा देश भर म कहाँ-कहाँ छत्तीसगढ़ के प्रवासी श्रमिक मौजूद हे, तेकर पता चल पाए। और एक अउ महत्वपूर्ण निर्णय लेहे गइस नवा रायपुर ले लेके। नवा रायपुर म जो बसाहट कम होथे, ओहू ले लेके सरकार ह चिंतित नजर आइस। तेला लेके जो औद्योगिक क्षेत्र म जो जमीन हे, जो जमीन के बिक्री हे, ओमा 50 प्रतिशत कमी करे गए हे दर म। औद्योगिक क्षेत्र के बसाहट पर सरकार ह चिंतित नजर आइस। तेला लेके 50 प्रतिशत जमीन के रेट कम करे गइस औद्योगिक क्षेत्र म नवा रायपुर म। कैबिनेट के बैठक म फैसला लेहे गइस। कॉलेज शुरू करे ला लेके भी कैबिनेट म फैसला ये लेहे गइस कि कॉलेज के कुलपति मन लंग राय मांगे जाही कि कइसे करना हे। वो राय ऊपर जनवरी म फैसला लेहे जाही, दिसंबर के अंतिम या जनवरी के प्रथम सप्ताह म फैसला लेहे जाही। जामगांव म लघु वनोपज इकाई स्थापित करे के घलोक निर्णय लेहे गए हे कैबिनेट के बैठक म। कैबिनेट बैठक के खास बात ये रहिस कि आज राजभाषा दिवस हे, तो राजभाषा म चर्चा होइस हे पूरा कैबिनेट के बैठक म। छत्तीसगढ़ी भाषा म कैबिनेट के जो प्रस्ताव रहिस, ओला लेके चर्चा होइस हे। जो अवइया 1 दिसंबर ले धान खरीदी, ओला लेके कैबिनेट म कई मुद्दा ऊपर चर्चा होइस हे। रविंद्र चौबे के मानिन तो अब जो तीन टोकन दे जात रहिस हे पिछले बार के तरह, ओला टोकन ला बढ़ा के पांच टोकन कर दिए गए हे और बारदाना के कमी ला भी पूरा करे के बात कहत रहिस हे चौबे जी। तो रायपुर म भूपेश कैबिनेट के बैठक खत्म हो गए हे, कई महत्वपूर्ण ऊपर मुहर लगे हे। राजभाषा दिवस म छत्तीसगढ़ी म चर्चा होइस हे पूरा कैबिनेट म। प्रदेश म लाख उत्पादन ला खेती के दर्जा देहे जाही। लाख उत्पादन म 0 प्रतिशत म अल्पकालिक ऋण देहे जाही। आईटीआई म प्रायोगिक परीक्षा लेहे के प्रावधान प्रस्ताव पारित करे गिस। जो प्रवासी मजदूर हे, जो देश भर म फैले हे, ओकर पंजीयन होही छत्तीसगढ़ म। नवा रायपुर ल लेके भी बैठक म कई प्रस्ताव म मोहर लगिस। नवा रायपुर म जो औद्योगिक क्षेत्र म जो बसावट कम होवत हे, तेला बढ़ाए बर सरकार ह औद्योगिक क्षेत्र के जमीन के दाम म 50 प्रतिशत के कमी करे हे। कॉलेज मन ल शुरू करे बर भी कैबिनेट ह कुलपति मन से सुझाव मांगे के बात कहे हे। कुलपति के सुझाव देहे के बाद दिसंबर के अंतिम सप्ताह और या जनवरी के प्रथम सप्ताह म एकर कॉलेज खुले के ऊपर राय करे जाही। कैबिनेट म जामगांव म लघु वनोपज इकाई के प्रस्ताव म भी मुहर लगे हे। धान खरीदी के लेके भी काफी चर्चा होइस हे कैबिनेट के बैठक म। जो तीन टोकन देहे जात रहिस, ओकर जगह पांच टोकन देहे के बात कहत हे। बारदाना के कमी पूरा होए के बात कहत हे। अगर बारदाना के कमी पूरा होही, तो पुराना बारदाना से भी खरीदी के बात कैबिनेट म कहे गए हे।